गांव शहर पारा पारा, देखो संगी हो, हमर कार्यक्रम जोहार सितारा और जोहार सितारा कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आज जोहार सितारा में जेन सितारा चमकही या जेन चमके बर आए हे या जेन पहिली ले चमक चुके हे, वो अंजलि ठाकुर, सुप्रसिद्ध अभिनेत्री और अभी एल्बम के क्षेत्र में, फिल्म के क्षेत्र में एक अगवावत नाम हे, एक चिन्हावत चेहरा हे, वो अंजलि ठाकुर हमर बीच पहुँचे हे। तो अंजलि जी, सबले पहली आपके हमर ये कार्यक्रम में हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। पहली तो जय जोहार चैनल देखइया सबो झन ला मोर तरफ से जय जोहार संगवारी हो। अंजलि, अभी पिक्चर विक्चर में काम करत हस? जी। तो एक आध ठन डायलॉग कोनो पिक्चर के सुना देते, दिखा देते, तेकर बाद फिर हम गोठ बात ला आगू लेते। मोर अभी एक ठोक बीच में शूटिंग होय रहिस हे, बाली फूल welcome to Bastar. ओकर एक ठोक डायलॉग हे, ओला बोलना चाहूँ मैं यहाँ। हे दुलार दाई, अब मैं का करूँ? जब मैं टेंशन में रहता हूँ वो मूवी में, तो मैं दुलार दाई ल याद करता हूँ। अच्छा। हाँ। तो ऐसे ढंग से, तो कैसे ढंग से ये का बोलथे, कलाकारी के जेन क्षेत्र में आना होइस और कैसे ढंग से सफर आपके जारी होइस? मैं जब स्कूल पढ़त रहे हूँ, तो जब मैं 10th class में रहूँ, तब से ऑफर आना चालू हो गए रहिस हे, तब से चलत हे कंटिन्यू थोड़ा थोड़ा करके। तो बचपन से ही ऐसने हस, काकरो से प्रेरित होए होबे? थोड़ा से अपन पारिवारिक पृष्ठभूमि के बारे में चर्चा करते हैं। बचपन से तो वैसे सब कोई ला शौक रथे, लेकिन मोला ऐसे लगथे, अंदर से ऐसे फील आथे मोला कि मैं शायद पैदा ही एकरे बर होए हूँ। नहीं, स्कूल, जैसे हम कोनो नाटक करथे, कोनो डांस वांस करथे, ऐसे ढंग से स्कूल जीवन में भी कुछ लक्षण रथे ना? नहीं, मैं स्कूल लाइफ में कभी भी एक्टिंग नहीं करे हूँ, डांस नहीं करे हूँ। पता नहीं, अंदर से एक शौक रहिस हे कि करना है करके, लेकिन स्कूल लाइफ में कभी भी नहीं करे हूँ मैं। अभिनय के क्षेत्र में आना लड़की मन के लिए थोड़ा से कठिन काम होथे। शायद हो सकथे आज के समय में उतेक कठिन नहीं है। तो थोड़ा से पारिवारिक सपोर्ट कैसे रहिस अभिनय के क्षेत्र में आए? मोर मम्मी पापा के बहुत ज़्यादा सपोर्ट हेवे मोला ये फील्ड में भेजे में। और जब मैं धीरे धीरे करना स्टार्ट करे हूँ तो मोर मम्मी ला भी सब कोई बोलत गिस कि आप मन भी करो करके, तो फिर मम्मी भी चालू कर दिस, एक्ट्रेस हरे वो भी। तो मम्मी काम के शुरुआत करिस कि तोर काम के शुरुआत पहली होइस, तेकर बाद मम्मी काम शुरू करिस? जब मैं 1 साल के भी नहीं रहे हूँ, तब मम्मी बर ऑफर आवत रहिस हे। मोर छइयां भुइयां जब बनिस हे, तब मम्मी बर ऑफर आत रहिस हे, तो वो मोर कारण नहीं कर पाइस कि मोर बेटी अभी छोटे हे, ओला ज़्यादा ध्यान दूँ मैं अभी। तब मोला जब ऑफर आना स्टार्ट होइस हे, तो मम्मी बोलिस, "नहीं, मैं नहीं कर पाया हूँ, तो ते कर।" तो थोड़ा से मम्मी के नाम वाम ला बता देते, दर्शक मन जान डरतिस। मोर मम्मी के नाम है लीना ठाकुर। हाँ, अभी तो वो ह 15-20 मूवी कर चुके हे, एल्बम सॉन्ग भी, शॉर्ट फिल्म भी कंटिन्यू करत हे। एल्बम के क्षेत्र में कब से आना होइस? एल्बम के क्षेत्र में जब मैं 11th class पढ़त रहे हूँ तब। तो कतेक अकन एल्बम कर चुके हस अभी तक? गिनती तो नहीं करे हूँ। छत्तीसगढ़ी एल्बम बहुत सारा कर चुके हूँ, उड़िया एल्बम कर चुके हूँ, हिंदी एल्बम कर चुके हूँ। तो तो जैसे एल्बम में काम करना होथे, एल्बम में कई तरह के कोरियोग्राफी आथे, अचानक डांसिंग के ऑफर आथे, तुरंत तुरंत शूट करना रथे, कैसे रथे अनुभव ह? अनुभव तो हर टाइम के कुछ नया रथे, कुछ अच्छा कर सको तो हमेशा कुछ ना कुछ नया ट्राई करत रथों मैं। नहीं तो जैसे कहा, कई कई बार होथे, कुछ कुछ ऐसे ढंग से कोरियोग्राफर ह डांस बता देथे, होवय नहीं, कभू पैर लचक जथे, कभू हाथ लाग जथे, ऐसे कुछ बात होही? नहीं, नहीं, ऐसे पैर लचके हाथ लग जथे वाला नहीं, कभी कभी कपड़ा फंस जथे मोर। हाँ। लेकिन हो जथे। तो एक रिकॉर्ड होथे एक आर्टिस्ट के साथ। एक दिन में कतेक गाना ला शूट करे के रिकॉर्ड है आप मन के? सात गाना एक बार में करे रहे हूँ सुंदरानी हाउस में, क्रोमा शूट होत रहिस हे तब, तो सात गाना एक साथ में शूट करे रहे हूँ मैं। सात सात गाना ला एक साथ करे हस, तो ओमा कोई प्रकार के परेशानी, थकान, एकदम काम करे टाइप के नहीं लागिस? नहीं, नहीं, वो जैसे जैसे काम करत जथो ना, वो ज्यादा एनर्जी आ जथे कि नहीं, ओ अच्छा करना है, वो अच्छा करना है करके, तो फिर कभी नहीं लगे इसमें। कलाकार मन सन का होथे कि कभू जाड़ में हमला काम करे लगथे, कभू चिलचिलावत जोन धूप हे ओमा काम करे लगथे, कभू मेकअप में परेशानी आथे, तो ये सब चीज से ऐसे नहीं लगे कि कहाँ कहाँ फील्ड में आ गे हों मैं हा, नहीं। कि ये घाम होवत हे, ये होत हे, ऐसे कुछ तो नहीं, इरिटेशन वाली कोई बात नहीं, तनाव तो नहीं, इरिटेशन वाला कुछ बात नहीं लगे। मैं पता नहीं, जैसे शूट पे पहुँचथों मैं हा तो अपन अंदर से अच्छा वो फील होथे कि मैं जो करना चाहत हूँ वही करत हूँ मैं हा, तो मैं कोई प्रॉब्लम नहीं होय मोला। अपन एक्टिंग ला या अपन एक्टिंग के रियाज ला कतक समय देथस? प्रैक्टिस करथस कि सीधा सेट में गए शुरू हो गए? नहीं, जैसे कोई गाना आथे ला शूट करना है तो ओकर लिपसिंग याद करथों, एक्सप्रेशन का का रखूँ या का अच्छा कर सकथों। फिर जब कोरियोग्राफर के साथ में बात होथे वो बताथे मूड का रही, तो दोनों मिलके फिर कुछ। मतलब शूट के पहली कोरियोग्राफर के साथ या गाना के साथ आपके मुलाकात हो जा रथे? हाँ। अभी ऐसे भी होथे ना कि डायरेक्ट लोकेशन पे आओ, शुरू हो जाओ? हाँ, होथे, तब वो भी कर लेता हूँ। तो लिपसिंग वगैरह में कोई प्रकार के? नहीं, नहीं, लिपसिंग याद हो जाथे। प्रॉपर मेहनत करत हस वो क्षेत्र में, ठीक है। फिल्म के क्षेत्र में अभी एक नाम जुड़त हे हीरोइन के रूप में। हाँ। तो जैसे एल्बम है, फिल्म है, दोनों में का अंतर दिखत हे? एल्बम सॉन्ग कंटिन्यू आत रथे, बट मूवी का होथे ना, ओमे टाइम लगथे आए में। तो दर्शक मन ला कंटिन्यू अगर देखना चाहथे, जो पसंद करत हे, तो एल्बम के थ्रू देख सकथे। और मैं शुरुआत भी एल्बम से करे हूँ, तो एल्बम ला तो मैं छोड़ नहीं सकूँ। और मूवी तो वो तो एक प्रोग्रेस हरे कि धीरे धीरे आगे बढ़त हन ओमे। मूवी में का सपना लेके चलत हस? मूवी में ये सपना लेके चलत हूँ कि सिर्फ छत्तीसगढ़ में रह के काम नहीं करना है, छत्तीसगढ़ से बाहर जाके दूसरा अदर लैंग्वेज में भी काम करना है, ताकि वहाँ जाके काम करो तो नाम यहाँ के रोशन हो कि छत्तीसगढ़ के कोई लड़की जाके वहाँ पे काम करत है। अदर लैंग्वेज बोले तो बम्बई वगैरह भी, हिंदी वगैरह में काम करे की इच्छा है? हाँ, जो भी लैंग्वेज हो। अभिनय बहुत कठिन तपस्या के काम हरे, तो कोई विधिवत कोनो जगह कक्षा वक्षा करे के, प्रशिक्षण ले के इच्छा हवे? नहीं, अभी तो ऐसे कोनो मूड नहीं है। बस मैं अपन काम से ही सीखना चाहत हूँ, का गलती करत हूँ, मैं अपन काम से ही देख के सीखना चाहत हूँ। अभी एज ए कलाकार, जेन ढंग से एल्बम में काम करत हस, एक्टिंग आप करत हवो, पिक्चर में काम करत हवो, कहाँ आदमी स्वमूल्यांकन करथे अपन स्वयं के, तो कहाँ पाथो आप अपन आप ला? अभी कितना इम्प्रूवमेंट की आवश्यकता है? अभी तो बहुत ज़रूरत है मोला, काबर के अभी सीखत हूँ मैं हा। तो वो हिसाब से करना है। चलो, एक आध ठो कोई पिक्चर विक्चर के डायलॉग याद होही तो। मोर मूवी में मैं भाग जाता हूँ लड़का के साथ में, तो वहाँ पे एक डायलॉग है कि ये 30 रुपया रख, हमर गाड़ी मोटर के काम आई। तो ये डायलॉग से जान सकते हो आप मन हा कि कतना पीछे वाला हरे वो हा, अभी उतना वो नहीं होए। तो एक वो आदिवासी लड़की के कैरेक्टर है, तो ओकर ऊपर पूरा दर्शाए गे पिक्चर। कौन ढंग से एक हर कलाकार के एक सपना होथे कि मोला ऐसे ऐसे टाइप के स्क्रिप्ट मिलतिस, और वही स्क्रिप्ट में मैं काम करते हूँ, जेकर से मोर चिन्हारी होवय। मैं चाहता हूँ कि मैं हर टाइप की मूवी करूँ, एक जगह बस टिक के रहना नहीं चाहूँ या एक चीज़ से ही पहचान बनाना नहीं चाहूँ, मैं हर चीज़ करना चाहता हूँ। हमर जय जोहार चैनल पर घलो कुछ गाना आप करे रहे हो। हाँ, जय जोहार चैनल के मैं दो गाना करे रहे हूँ, एक अंग्रेजी मा लव, ओकर बाद ऐसे अरपा पैरी के धार नया वर्जन में, तो वोला दर्शक मन बहुत ज़्यादा प्यार दिस हे और बहुत ज़्यादा पसंद करिस हे। राज्य गीत ला नवा तरह से आप पाए हो, नवा तरह से, नवा ढंग से ओकर फिल्मांकन देखे हो, नवा ढंग से ओकर संगीत सजावट देखे हो, आप स्वयं ओमा काम करे हो, कैसे लागिस आप मन ला? मोला तो बहुत ज़्यादा खुशी होइस हे कि मैं अपन राजकीय सॉन्ग करे हूँ और सब दर्शक मन बहुत ज़्यादा पसंद करत हे वो सॉन्ग ला, तो ओला करके मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। समिलहा जैसे कभू रंगमंच कोती ऑफर आए हवे नाटक वाटक में? आथे, लेकिन अभी ओमे नहीं करना है करके बस। पैसा नहीं मिले? नहीं, नहीं, पैसा वाला बात नहीं है, अभी तो मैं सीखत हूँ, लेकिन जो चीज़ कैमरा में देख के वो होथे ना, वो अभी नहीं करना चाहती। अभी वर्तमान में कलाकार मन ला जोन पारिश्रमिक मिलत हे, ओमा आप कतक संतुष्ट हो? का अपेक्षा करत हो प्रोड्यूसर मन से? अभी तो कुछ नहीं, बस मैं इतना चाहता हूँ कि छत्तीसगढ़ बहुत ज़्यादा अच्छा जाए, आगे बढ़े। ये अभिनय क्षेत्र के अलावा अउ का जिनिस आप ला अच्छा लगथे? बस एक्टिंग, एक्टिंग, एक्टिंग। नहीं, एकर अलावा भी किसे कोनो ल खाना पसंद आथे, कोनो ल घूमना पसंद आथे। कुकिंग पसंद है, मेहंदी, रंगोली, ये सब में ज़्यादा इंटरेस्ट है। कुकिंग में कारण वेज, मतलब वेज, ओनली वेज। हाँ, तो कभू फिर खाया जाए आपके हाथ से? बिल्कुल, बिल्कुल सर। एकर अलावा आप हमर दर्शक मन ला का कहिहू, हमर चैनल ला का कहिहू? सबसे ज़्यादा तो मोला ये बात के खुशी है कि आप मन मोला यहाँ बुलाए हो इंटरव्यू बर, तो ओकर बर दिल से धन्यवाद। और सब जय जोहार चैनल ला देखो, लाइक करो और बहुत आगे बढ़ाओ। तो अंजलि जी, आप हमर कार्यक्रम में आए हो, अतक सुघर ढंग ले हमर मन सन गोठ बात करे हो, अपन मन के बात ला हमर मन सन शेयर करे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद हे। नहीं, आप जय जोहार। जय जोहार। अउ संगवारी हो, अइसने हमर जोहार सितारा कार्यक्रम ला आप मन लगातार देखत रहो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो, अउ वो जोन घंटी वाला जेन बटन है, ओहू ल दबाओ, ताकि हमर मन के कोई भी कार्यक्रम हमन रिलीज करन, वो डायरेक्ट आपके मोबाइल में नोटिफिकेशन के रूप में चल दे। तो आज बस अतकेच, देवा विदा चंपेश्वर गोस्वामी के एक बार अउ जय जोहार संगवारी हो।